इतना प्यार तू करेला पिया ई तो जान ले हमरे जिया पूछिए तो हाल के बिता दी हम साल के नाया हो राजा चैत में चिन्हा अच्छा हमरा पप्पू भाई के तरफ से पुरस्कार विशाल बाबू दिले बानी आ चल तोहरे चलते कोना पर हम आ गइनी हां करसो करो जब जा गइनी त धर्मेंद्र भैया विनोद भैया कोनो दूर थोड़े बा हम यही पर चल जाए तू संग संग लग जा हो पुरु पक बनवले तारो हो पुरु पक बनवले तारो हो रेम जेम तू आ जा हो जा बुरबक बनौले बार हमके बहरा में मजा ले लो जब हो बहरा में मजा ले लो जब धर्मेंद्र भैया बानी रौरा बड़ भाई हैं भैया का भी फॉलो करी हैं नारायण जी सही बना के रख आई आई विनोद भैया भी 500 रुपया पुरस्कार दिले बानी ये भगिना बाने डीएसपी साहब छोड़ के हम कहिए जा हमरो परे जा कुहका कोइला हो ए राजा चैत में चिन्हा चैत में चिन्हा रोजे प्रोग्राम बा हमनी के विनोद भैया धर्मेंद्र भैया लेकिन ई परिवार जितना लयदार बा तमे खातिर रउआ सबसे दर्शन भइले खातिर धन्यवाद हमरी जवान भैया कहते है कि इनके चलते हम कायल बन जाए इतना सुंदर परिवार में रउआ हमके बुलावले बानी खड़ा होके एगो माला दे
जाई 5 बहन के मालिक अकेले हो जाए 15-16 को भगिना हो जो सर पूरा विधानसभा में राउरे भगिना खेलस झंडा लेके अब तो यहाँ के कहत नहीं बढ़ रही हो कि पहले हल्लू करल हम इनका के भारी हम बना देले पहले ते कौन नरगल जवाब हम ना देम ना तो दोसर ब्यास रही तो जवाब कर देते कि तू हमरा के भारी बनौले बरो ई प्रकृति के नियम है रौरो कहियो हल्लू खोखब रौरो के केहू भारी बनौले बुझ जाए के ई काल चक्र ह काल चक्र ध्यान दे तो रौरो के केहू भारी बनौले होई रुआ हमरा के बना दिहनी समय आई तो हमहू केहू के लायक होई तो बना दे ना ई सर्व व्यास एक ना जीवन में व्यास नहीं हमन करे दी तोहके यार लेकिन हाँ ये बात ध्यान रखब अभियंता भैया रौरा के जे भारी बनौले बा हमरे केहू भारी बनौले बा हमरे केहू भारी बनौले बा अपन हमर केहू भारी बनौले बा हमन करे दी तोहके यार मन करती तोहके बारी दिन काटल भई बाटे भारी हो दिन काटल भई बाटे भारी सोनू संग दिल मोर दिल दुखा गइल चैत में जिता अब तरुआ जन गौले रहनी हम मुंह गावे के फेरे में रहनी है